मौसा इलेक्शन पाखेलाणी एथर बालेश्वर माहौल कौन? ईश्वरे छुआ इलेक्शन देखी देखी बुढ़ा हेलिणी सबु बेले रेडी बा। हाँ ठीक अच्छे जे एथर भोट क्या दौरान काहाकू माने किस आमर तो नवीन बाबू सबुआड़े तो मुझे शुणुची हेले एमपी भोटा क्या देवे एमएलए हो बा एमपी हो भोट सबु शंख को हेले कहीं केने किस पचारुचु गला थर बा भोट देइथिलु किस कले कि आम पई अढ़ेई दिन मंत्री थिले बुझिलु छुआ बालेश्वर रे आउ तांको देखा मिलिलानी। कड़ा कथा कौच बा सत कथा कड़ा ही थाए निजे बुली बुली आमको रास्ता को नहीं आसीबे लोकों पई किछि काम कलेनी खाली बड़ बड़ कथा काम मुटे नाही लोक किस बुका सेइथिपाई नना को एथर नरे बाड़ी ना सेइथिपाई भाई ना नना को एथर ना ना ना। आम चिन्ह शंख चिन्ह रे 2 थर भोट दियंतु।